हमें जाके कमेटी के दोस्त ना दे ना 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 तनी समय का और बढ़ाओ तनी सा और बढ़ाओ मॉनिटर हेलो ठीक बा हमें जाके कमेटी के दोस्त ना दे ना नहीं जा कोनो मेंबर के दोस्त दे हां नहीं श्रोता के दोस्त दे हां जैसन हमरा श्रोता चाहिए वैसन श्रोता हमरा मिजाज लेके जा जुटल बानी जैसन कमेटी चाहिए वो गाय खातिर कमेटी हो जा बरकरार बार हां दिक्कत तने बात से भइल कि प्रदुमन परदेसी के जब लोग बोलौनी ह त हइसन मौगा के काहे बोलौनी लेवल के कलाकार हमरा दिक्कत इतने से बात कि जब प्रदुमन परदेसी के मंच पर बोलौनी त है मौगा के काहे बोलौनी ये लेडी कलाकार है बेचारी मंच पे आई अपना परफॉर्मेंस दिखाने के लिए आई जब से मंच पर आकर बैठी मौगा कलाकार ऐसा है कि खाली हमरा लेडीज को तू क्या हो लेडीज के बोले लगे होता तू लेडीज के बोले लगे हो प्योर मेहर मौग होगा तू बुझाता है कि पर भाता रही हो 84 लाख जो नहीं कंट्रोल कंप्यूटर लेकर परमपिता परमेश्वर बैठल बाड़े हाथ में माउस बा जे जैसन कर्म करी कर्म के अनुसार ऊपर गेला पर भगवान फल दी है जे निमन कर्म करी निमन जो में जावे जे बाउर कर्म करी बाउर जो में जाए तू अपने अपने भतार मत बुझो धरती पर जे बा सब कोई का हो एगो जीव रूपी दुल्हन हो असली भतार ऊपर बैठल बाड़े जेकरा के परमपिता परमेश्वर कहल जाला हई सब भतार त भर पेट भात खाएला भतार हलो रास्ता धके जात ट्रक वाला हरन हरी पीपी साइड ना दबो गप सेंटर कंपनी भी कमर जीवा तू अपने आप के भतार बुझो करो त भतार मत बुझो असली भतार ऊपर बैठल बा ई कुली आदमी नकली भतार हो रोशन बाबू थाना में जे दिन गाड़ी धरा जाता बेलोरो सफारी स्कॉर्पियो तो हमनी के पैरवी वाला लगे फोन करके कहतनी कि मुखिया जी में देख जी देखी हमर गाड़ी पकड़ा गल बतनी फोन करके छोड़वा दी लेकिन जे दिन हई गाड़ी हो बलमुआ के यहां धरा जाई वो दिन कोई के पैरवी ना लगी मुख्यमंत्री फोन करी उनको पैरवी काम ना करी प्रधानमंत्री के पैरवी काम ना की रेलो मंत्री से फोन करवाई रेलो मंत्री कहे कि हेलो हम रेल मंत्री बोल रहे हैं तो भगवान जी कहे कि चुप हम रेल मंत्री बोल रहे हैं रोसना जी असली भतार आखिर हो त के हो एह पार के करियो हो पार के बाटे एह पार से करियो हो पार के बाटे ओह पार के बाटे चिन्हरी ना असली भतार के बाटे रोशन डार्लिंग चिन्हला ना असली भतार के बाटे ऐसे लेडीज के लाइन मारे में जब ना ध्यान देता रे उ ध्यान हटा के जीवन बना ले रे पगला जीवन बना ले रे पगला हर गुण लगाई हरि के भजन का कइला हरि के भजन कइला हरि के भजन कइला पुरस्कार ले लेवे तनी हमरा लइका को फाड़ दो बार बता आखिर का है हमर नाम प्रदुमन परदेसी है हमर नाम प्रदुमन परदेसी रसी बैठ जो बुचिया हमर नाम प्रदुमन परदेसी है लेकिन जब भी रहुआ YouTube में सब कोई से हम कहल चाहता है कि जब भी रहुआ लोग YouTube खोलो अब वॉइस बोला प्रदुमन परदेसी तो खाली प्रदुमन शुद्ध बोलेला
लेकिन परदेसी आज ले हमरा के नेट साबित नहीं के कइले ना चाहे गूगल पर मार ली और लइकवा और चाहे यूट्यूब पर मार ली जब बोले प्रदुमन परदेसी का गाना तो नाम प्रदुमन धरी लेकिन परदेसी ना कहेला ना का कहेला कहेला प्रदुमन परदेसी का गाना काहे ई कारण बा आज गौ नहीं गाई हमरा 8-10 साल हो गए लाइन में 20 साल से बानी 10 साल सीखे में गए 8-10 बरिस से गावत नहीं लेकिन जब से हम नेट पाइनी गूगल पर यूट्यूब पाइनी वही बेरी से गूगल हमरा के प्रमाण दे देलस यूट्यूब मुझे प्रमाण दिया प्रदुमन परदेसी को काथी पर हमरा गीत पर हमरा संगीत पर जब भी हमार दुगोला कार्यक्रम कैसे होला तब प्रदुमन परदेसी सब व्यास के रेलत रहेला यूट्यूब सजेशन देखला कि ऐसा कलाकार है कि किसी को छोड़ता नहीं है सबको फाड़ता है प्रदुमन नाम रखे लगला वॉइस में बोलम कि प्रदुमन परदेसी तो उन्हें से कहला प्रदुमन परदेसी विश्वास नहीं के तो कोई नेट वाला मोबाइल चालू करके देवे आई प्रदुमन कौन कहला खरे मावस भाई के लइका कहला था ये मेरा ये गूगल खुला हुआ है यूट्यूब है ये यूट्यूब बनू आई देखिए यूट्यूब खाली प्रदुमन कही परदेसी ना कही फारदेसी कही काहे ऐसा ऐसा व्यास लोग हम फारे में तेज है प्रदुमन परदेसी प्रदुमन पादसी गची बोली तोहरे लोग खाती फार प्रदुमन परदेसी ऐसे हो बोली बोलबा त फाड़ दे ये फिर तार होश में आधा से अधिक बात फलप हो गइल है जानता रहो काहे इतना श्रोता लोग आधा बात फलप है कहला सोचला रको हातना लोग जुटल बा हम डिस ब्रेक मरनी हो ना मरनी हो पावर ब्रेक मरनी हो मरनी हो एही सिंपल गाना बजाना गा के तारे के समय देनी है तो तू त अपना सुर में रहल हो तू कैसे करे लगे हम डिस ब्रेक मर लेबे चाहे पावर ब्रेक मर लेबे तू कहे लगे होता अच्छा ध्यान द जब देखो तो ओने बोलो लबर लबर मत बोलो न त जान तारा होई का होने जइबू त छौ गई यार बारे सो बाकी मौका पर सरवा बेकार बारे सो हे कनी के फर में पड़ल बाड़ो ई छौ गई यार हलो एगो अनहरे रोक ना भाई हम बोलत तनी हम गरम से मारा तनी एते लाव कर लबेद से मारे छौ गई यार क्या गलती थोड़ा हो भगवान के भजन करब तो वो में छेपक बन के खड़ा हो जाला काम क्रोध मद लोभ ईर्ष्या अहंकार तरोसरा जी यही छौ गई यार के नाम रखो तनी कि होने जइबू तो छौ गई यार बारे सो बाकी मौका पर सरवा बेकार बारे सो पूरा वर्ल्ड में घूम लेबा पता चल के प्रदुमन ऐसा कोई नहीं है परदेसिया के जैसा दिलदार के बाटे परदेसिया के जैसा दिलदार के हटे दिलदार के हटे चिन्ह चिन्ह ना असली भतार के हो अच्छा शिवजाम में हमने गायल गए तो शिव विवाह गावन फर्ज बनता हां तो हम कमेटी के लोग से राय लेवल चाहता नहीं कि प्रसंग होई हां प्रसंग होई नहीं तो प्रसंग बढ़ा दी कर बदलेदारी लेकिन एक गीत पहले मार देता नहीं